न्यू रोला जरूर होया था ये इनका। आड़े मतलब गाम का और उनका रोला जरूर होया था, गां ले गए थे वो। हाँ। बाबा की। हाँ। और उस पर मतलब होया था, बाबा ने न्यू कह दिया था, अक हम अड़े तै न्यू कहते बड्डे स्याणे हम जावां हाँ। हाँ। रात ने ले गए थे रांगड़ काट के गां। हाँ। तो ये फिर गांव के आदमी ने बोले, "बाबा की गां ले गए काट कर, चलो।" बाबा को मंदिर था गांव में? हाँ। आश्रम था बाबा का किसे का? हाँ। अच्छा। और बोले, "भाई चलो, मैं तो ल्यावांगे।" हाँ। और फिर उन्होंने बोला, "भाई बच्चा, जाओ ना, थाम मरम जा कोई शक्ति होगी ना, हाँ। तो मारे में।" अच्छा, फिर? फिर कोल्या गए। हाँ। तो तड़के सुहाने में जो भी वो करे ना, मतलब दूध बिलो है, हाँ। वो सूरियां के बच्चे पावेंगे। हैं? तो मैं, अच्छा। दूध में। अच्छा। तो जब वो गां मतलब उल्टी दे गए थे, हाँ। माफी मांगी थी, एक जोड़ी खोद रखी। या बात या हुई थी? हाँ। अच्छा। ये जो कर तो कहे थे ना, ओड़ा को बोले, "महाराज, ईसा था बाबा।" हाँ। वो तो ईसा था। हाँ जी। अब चादर बिछा के ना, हाँ। जोहड़ के ऊपर। हाँ जी। जो महाराज गंगादास थे ना, हाँ जी, गंगादास। हाँ जी। उनकी न्यू चादर बिछा के पानी के ऊपर। हाँ। और पलोथी मार के बैठ जा रहा था, न्यू झाला में मतलब कुआ पा, अच्छा। कुआ पा जी, पार कर दिया करता। और उनने, अच्छा। कहने का मतलब है, वही इसकी गाय चुरा ली थी। अच्छा जी, एक और बात यहाँ आकर हमें पता लगी दोस्तों, गांव के लोगों ने बताया कि सिवाना माल के रांगड़ों ने एक बार गंगाना की गायें चुरा कर ले गए थे। यहाँ पर एक आश्रम था एक सिद्ध महात्मा का, तो गायें चुरा कर ले गए और वे सिवाना माल के रांगड़। हाँ, हाँ, हाँ। तो वहाँ जाकर उन्होंने वे दूध नहीं दिया। नहीं, कहने का मतलब दूध बिलोया नहीं सुबह, हाँ जी। तो चेबड़े बोले, कहने का मतलब सूर। सूर निकले। हाँ, सूर निकले। तब वो हाथ जोड़ के ऊपर भी दूध बिलोंदी हुई नहीं, मतलब वो उघाड़ेंगे। हाँ जी। और उतनी मतलब वो रई लगाने के लिए नहीं, सुबह करते हैं ना, हाँ जी। रई लगाते हैं। हाँ, हाँ, समझ गया, दूध बिलोने के लिए। हाँ, हाँ। तो उसमें से सूअर के बच्चे निकले दूध में से। दूध में। फिर वे एक का नहीं, हाँ। साबत गांव में। साबत गांव में, जो जो भी ले गए थे। तो डांगर वगैरह भी चुरा लिया करें थे। हाँ, हाँ, वो अपने आप में मान रहे थे कि हम, हाँ, यहाँ मजबूत हम ठाडे हैं। मजबूत, हाँ। तो फिर बाबा की शक्ति के आगे हार गए वे। वो हार के गए, माफी मांगे रहे, वो गाय छोड़ के गए। गए हैं। जमीन भी कब्जा ली थी? जमीन वो अपनी तरफ से दे के गए हैं। अच्छा। हाँ, महाराज के आज भी लेट है उधर, जोड़ी। खोद रखी है, इब्बी भी हवा जोड़ी खोद रखी। तो दोस्तों, इस गांव, उस बाबा की जगह का क्या नाम है गांव में आज, गंगाना में? ओ गंगादास का मंदिर। गंगादास जा। हाँ। तो दोस्तों, ये कब की बात है? कासू रांगड़ उस टाइम के बड़े बूढ़े टाइम की है जी, बड़े बूढ़े की। तो दोस्तों, इस गांव में एक ऐसी घटना भी हुई थी जिसके बारे में आज यहाँ हमें आकर पता लगा। बाबा गंगादास। तो बाबा गंगादास इस गांव में एक सिद्ध महात्मा हुए हैं। उनकी गायें सिवाने माल वाले रांगड़ ले गए थे चुरा कर। फिर जब उन्होंने दूध बिलोया उन गायों का, तो वहाँ सूअर के बच्चे निकले, तो हाथ जोड़कर गायें वापस देकर गए बाबा जी को, और उनके जमीन भी नाम करा दी गांव के नाम, उसके आश्रम के नाम। कासू रांगड़ ने या उसके परिवार ने जब यो खागड़ का रोला आया था, आपके गंगाने के 18 आदमी मार दिए थे उनने लट्ठा गेल। या बात सच है कि झूठ है जी? झूठ है भाई। उसके पोते ने कह रखी वीडियो में वहां ते, पाकिस्तान ते। ना, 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 ना। आपके बड़े बुजुर्गों ने बताई हो कि भाई, हाँ जी, बताओ। फोन मारे रखे, वो मारे दे, तीनों भाई के मारी दिन का। और फूल ने? और फूल ने मारी थी। हाँ। कह के कहने का मतलब भाई, तू कह ना, और फिर उन्होंने नू भी कह रखे कि उसे ने मारे था और फूल ने और फूल ने मारा था कासू। अगर फूल, और फिर बीरबाज ने है ना, थारे गांव वाला तो बदला भी लिया कासू की मौत का। नहीं, ये भी बात सच है कि झूठ है? नहीं, झूठ है, सब झूठ है। सब नकली। कौन से गांव के हो जी? गंगाने के भाई। गंगाने के हो। हाँ। आपके बड़े बुजुर्गों ने किसी कुछ इसी बताया कि म्हारे आदमी मार दिए थे? यही सुना अक भाई और फूल ने कासू मारा था। और फूल ने मारा था। हाँ। और ये खागड़ खुगड़ का कोई था लफड़ा। मार दिया था उन्होंने, फिर वो खा लिया था। और कहने का उन्हें गए थे भाई, एक थम तो तेरहमी खान आ गए। हाँ जी। और वो तेरहमी के चक्कर में उन उल्ट सुल्ट बात होगी आपस में। हाँ। तो वो फिर यू कासू मारा। तीनों भाई आड़े मारे थे। फिर इनने कहने का मतलब न्यू कहा, हाँ जी। अब एक ने तो छोड़ दे। अच्छा। हाँ। तो हरफुल ने दया करके एक जिंदा छोड़ दिया था। अगले भाई ले लिया अपना तरफ बदला लिया था। तो दोस्तों, गंगाना गांव के एक हमारे बुजुर्ग और एक हमारे भाई हमें यहाँ रोड, ये गंगाना जागसी की, जागसी वाला रोड है, यहाँ हमें मिल गए।